जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमन आ गए हन पोहा खाए बर। रुक, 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 रुक। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के दिव्या यादव, मोर चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। तो संगवारी हो, आप मन कइसे हो? उम्मीद करत हों कि आप मन सब बने बने होहू, स्वस्थ अउ मस्त होहू। तो संगवारी हो, आप मन ला सबसे पहली गुड मॉर्निंग, काबर कि मैं सुबह सुबह ही अपन ब्लॉग वीडियो के शुरुआत कर चुके हवं। तो बने रहो मोर ब्लॉग में। तो संगवारी हो, आज बनत हे हमर यहाँ नाश्ता। देखो, प्याज के फोरन देवा गे हे और नाश्ता में बनत हे पोहा। आज सुबह सुबह ही नाश्ता बने के चालू हो गे हे। वैसे तो नाश्ता बहुत कम ही बनथे हमर यहाँ, सिर्फ संडे को ही ज़्यादा बनथे नाश्ता। काबर कि ऐसे दिन अगर नाश्ता बनाबे तो एमन का करथे, नाश्ता तो खा लेथे, लेकिन खाना फिर खाए में आनाकानी करथे। ओकर वजह से मैं सुबह नाश्ता बनाए के मोर मन नहीं होवय। सुबह उठथौं तो सिर्फ खाना, मतलब खाना और सब्जी ही बनाथौं, तो मोर काम भी जल्दी हो जाथे। और आज बनत हे नाश्ता, तो काम थोड़ा लेट से होही, काबर कि सुबह पहले नाश्ता बनही, फिर खाही ओमन ह। तो देखो, पोहा बन के तैयार होने वाला है थोड़ा देर बाद। तो देखो संगवारी हो, पोहा बन के हो गे हे रेडी, प्लेट में भी निकल गे हेवय। बस खाने वाले के कमी हेवय। चाय भी बन के तैयार हेवय। देखो, दो प्लेट निकल गे हे, एक मोर हरे और एक हरे ऋषभ के पापा के, काबर कि अभी तो उठे नहीं है ऋषभ ह। देखो, ये हरे मिक्सचर, मैं ओला ऊपर से ही हल्का हल्का डालत हवं, काबर कि ऐसी खाबे तो मोला अच्छा लगथे। आप मन ला कैसे लगथे ऐसी खात हव त बताहू कमेंट्स करके ज़रूर। मोला बहुत ही अच्छा लगथे ऐसी करके खात हव त मैं हा। देखो, देखे में भी एकदम मस्त अच्छा लगत हेवय और खाए में भी मस्त मज़ा आही। तो संगवारी हो, देखो, अभी सुबह सुबह बन गे हे पोहा, नाश्ता में पोहा तैयार हे और पोहा के साथ चाय भी तैयार हे। तो अभी हमन पीबो चाय और करबो नाश्ता। तो चलो, नाश्ता अउ चाय करे के बाद मिलथन। ओ, चाय पीने वाला आवत हे अभी। देखो, एला बुलाए लगथे रोज डेली, "चल चाय पीबे," ऐसे करके। और देख का बोलत, बुलाबे नहीं के बोलत। रूम में जा घुसे रही, सोकुर जही फिर भी। अच्छा, अउ कुछ? एकर एनी टाइम गाना चलते रहिथे। एकर मुंह से ना गुनगुनावत ही सुनहूँ आप मन हा गाना, लेकिन एको बार सुनाए नहीं। एक आध बार बोलहूँ कि आप मन ला गाना सुना दे, इसे करके। सुनाबे कि नहीं सुनास? जोर से। सुनाबो, समय आएगा। देखो, आप मन के भैया जी हा नाश्ता करत हे, बैग से नाश्ता करे बर और चाय पिए बर। चाय पीथे ओहा गिलास में, देखो, कप में पीने वाला नो हरे ओहा। ये हरे पोहा मोर देवर जी के लिए। आप मन मोर देवर जी ला नहीं देखे हवो, आज दिखाहूँ मैं आप मन ला। वो भी पीथे गिलास में चाय। हमर घर कप में कोई नहीं पिए, ऋषभ बस पीथे कप में चाय, और ओकर दादी दादा मन पीथे, और ये मन नहीं पिए कोई। तो चलो, मैं भी नाश्ता कर लेता हूँ, फिर ओकर बाद घर के काम करहूँ, खाना पीना बनाहूँ। अभी ऋषभ ह नहीं उठे हे, सोहे ओहा, तो हमन दोनों कोई बैठे हन, नहीं तो वो भी बैठथे चाय पिए बर, नाश्ता करे बर। तो आज नहीं उठे हे ओहा, अउ हमन करत हन नाश्ता। अउ बॉक्स में चलत हे गाना, आप मन ला सुनाई देत होही हल्का हल्का। हमर मन के रोज सुबह शुरुआत ऐसे ही होथे, गाना से होथे। हमर मन के नाश्ता कंप्लीट, खाली हो गे। अबे पियत हे चाय। मैं चाय नहीं पियंव, बहुत कम पीथों चाय। जब सर्दी वर्दी पकड़थे ना, तब पीथों चाय, ऐसे नहीं पियंव। तो चलो, मैं आप मन ला मिलात हूँ मोर देवर जी से। आप मन नहीं मिले हो ना ओकर से? ए ले, पोहा अउ चाय। देखो, ये हरे मोर देवर जी। हेलो बोलना। हेलो। देखियो, एकर से आप मन कभी नहीं मिले रहे हवो, ये हरे मोर देवर जी, मतलब आप मन के भैया के छोटे भाई। एमन दो भाई हेवय, ए हरे बड़े, ओ हरे छोटे। तो मिले आप मन मोर देवर जी से। वही चलाथे गाड़ी, जो आप मन देखे हो गाड़ी, ब्लॉग वीडियो डाले रहे हो, वो दिन भी डाले रहे हो गाड़ी ला। वही चलाथे गाड़ी, आना जाना करथे साइड गाड़ी के। तो चलो अब बनाबो खाना। नाश्ता तो हो गे, लेकिन 1 मिनट रुको, ऋषभ ला देख के आन दे, ओ उठे हे कि नहीं तेला। शायद सोए हे ओहा, उठे नहीं हे अभी। बाबू, ए बाबू, सोए हे, सोए रहन दे। उठत का? उठत हस बेटा? बाबू, लाइट में उठ जाही वो। अब सुबह को भी उठेगा। देखो ये। उठ रे, तोर झोपड़ी ल उझाड़ दूं मैं, बता। ये ओकर घर हे, देखो, ओकर घर ला कोई उझाड़थे ना, तो ओकर दिमाग खराब हो जाथे। बाबू, ए ऋषभ, चल, सुबह हो गए, उठ रे। ये देख, घर ले देख। बाबू। उठ ना रे, चल घूमे जाबो, चल। घूमने जाएंगे, घूमने जाएंगे, घूमने जाएंगे। देखो ओला कैसे उठात हे जबरदस्ती। अरे शुभम के मार्ट खुल गई। देखो शुभम के मार्ट से कैसे उठत हे। वो तो मुंह कान ला घलो पोंछ नहीं सकते जल्दी। मुंह कान ला बने पोंछ। हाँ। चलबो ना शुभम के मार्ट। देखो शुभम के मार्ट से इतना ए हे बच्चा कि उठ गे, मुंह ला भी बिस्तर में ही पोंछ लिस। अच्छा पोंछ ना रे मुंह कान ला रे। बाबू, ओए, जाओ। गुड मॉर्निंग बोल तो बाबू। बाबू फाइनल देखो ना ऋषभ, सीधा कर। ए। कहाँ जाबे रे? हो गया, हो गया, हो गया, हो गया। कहाँ जाबे बता? पापा के पास जाहूँ बोलत हे, काबर बता, कहाँ घूमे ल जाबे ते अभी? हैं? शुभम मार्ट। देखो, अभी सो के उठिस हे अउ शुभम मार्ट जाना हे। का लेना है शुभम मार्ट में, का लेना है? मार्ट जाके का लेबे बाबू? Motor car. कतना बड़े कार लेबे बता? कतना बड़े लेना है कार? हो, अभी हो गए हे, देखो कितना बजे, 1:30 बज गए हे करीबन। तो मैं नहा धो के भी तैयार हो गए हँव। और खाना बना टाइम वीडियो नहीं बना हँव, काबर कि बहुत सारा काम रहिस हे, ओकर वजह से वीडियो बनाए के टाइम नहीं मिल पाइस हे मोला। तो अभी मैं वीडियो बनावत हँव, अभी नहा खा के रेडी हो गए हवँ। तो संगवारी हो, आज के वीडियो ला बस यहीं तक रखथन। तो कमेंट्स करके बताहू आप मन ह कि मोर वीडियो कइसे लगिस हेवय, अउ जे मन मोर चैनल में नया आए होहू, ते मन प्लीज मोर चैनल ला सब्सक्राइब कर दहू। आज के लिए बस इतना ही।